हाय संग माने नमस्कार जय जगन्नाथ आउ देखा आम देवाली कौन कौन मो पाने सब बाण आनी बाण आणिकिना मो झील गोटे पढ़ुची कौन कौन बाण आनी चलो देखा कौन झील बाण आनील झी कौन कौन बाण आनी कौन कौन बाण आनी देलेनी ये छिड़ी छिड़ी बाण चिड़ी चिड़ी मुई तो को बाण को ना बाण नाम जानी ये छोटो सिरसिरी बाण सिरसिरी बाण ए माने नीचे पुरोस्ती पैकेट रही ऐसे दौनी की दुकानी सुशीली ढोली आम टेरा मार्केट से माने सब बाण आनी जीती डर लगे झीर झीर क्या पाए ते उड़ान लो दीदी केन्द्र दीदी आनबे कि बाण मो झील साई कह ट्यूशन दीदी बाण नहीं देव ताक दीदी कही बाण आणबू दीटा बोली से नब नब एटा था जो चाइना पटास टाइप धानी मुई तो बाणर ना जानी कौन कौन ये केतर बाण 600 टका 600 ना 2000 तो 300 टका एरा डियासिली बाण चिड़चिड़ा ना डियासिल देथो कांधे एटा डियासिल बड़ बड़ वाला नहीं बाण देखल जो पेंसिल बाणटा कि पेंसिलटा मुझे सतरे क्या पेंसिल बाण अच्छे एटा कौन एटा जो पॉप पॉप नहीं पॉप लेखन पॉप बाण आउटा किटकैट एटा हूँ आम किटकैट बाण ये भी किटकैट बाण भी किटकैट चॉकलेट जी देख आमर के बाण आसी मो झी बहुत खुशी हो बाण गुटा पुणी मारबन डरिकिना ना तू खाली दीदी नब आम आग फुटे सरे दीदी ट्यूशन दीदी खाली बाण ने दीटा देखिले तो वीडियो टी सब्सक्राइब भल लागिला लाइक करिवे सब्सक्राइब करिवे तो हमर आसी जे एतिक बाण आ गोटे तो ए वाला इंधर उठू फोटो उठो तो एडा माटी फोटो एतिक सब मो पुओ झील बाण आनी जीती काली की देखेबी देवाली सब बाण फुटेला बेले मु सब देखेबी रोची सांग माने वीडियो भल लगी लाइक और सब्सक्राइब करदे नमस्कार।